This Ramadan transmission is brought to you by Galitos Chicken. देखते हैं कौन देगा उसका जवाब। ज़ेरो ज़बर, ज़ेरो ज़बर, ज़ेरो ज़बर, ज़ेरो ज़बर, ज़ेरो ज़बर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन अम्मा बअद फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। पढ़िए अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह व अला आलिहि व अस्हाबिका या हबीब अल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या नबी अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या नबी अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या नूर अल्लाह। व अला आलिहि व अस्हाबिका या नूर अल्लाह। हम अपने नाज़रीन के लिए एक मर्तबा फिर प्रोग्राम लेकर हाजिर हुए हैं। प्रोग्राम का नाम है ज़ेरो ज़बर। क्विज़ मुकाबला है। आज भी हस्बे मामूल हमारे साथ होंगे 6 मुख्तलिफ स्कूल्स के 6 मुख्तलिफ स्टूडेंट्स, जिनके दरमियान होगा ये शानदार मुकाबला। बिला तातुल बढ़ेंगे प्रोग्राम के फॉर्मेट की तरफ और जानेंगे बच्चों का तारुफ, कौन कहाँ से आया है, किस स्कूल से ताल्लुक़ रखता है, किस क्लास में पढ़ता है, क्या करता है। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। कैसे हैं आप सब? अल्हम्दुलिल्लाह। रब्बिल आलमीन अला कुल्ली हाल। जी, पूरा जवाब देना चाहिए। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अला कुल्ली हाल। अल्लाह तबारक व तआला आप सबको हंसता, मुस्कुराता, खिलता, खिलखिलाता रखे। बारी बारी बेटा अपना नाम भी बताएंगे और स्कूल का नाम भी बताएंगे। किस क्लास में पढ़ते हैं हमें ये भी बताइएगा। मेरा नाम मोहम्मद हसन आरिफ है। मैं क्लास 5 में पढ़ता हूँ। मेरे स्कूल का नाम दारुल मदीना है। माशाअल्लाह, दारुल मदीना के स्टूडेंट हैं, क्लास 5 के स्टूडेंट हैं। माशाअल्लाह, आपको हम खुशामदीद कहते हैं, मरहबा कहते हैं अपने प्रोग्राम में। बारी है अगले कंटेस्टेंट की। जी बेटा, अपना तारुफ करवाएंगे। मेरा नाम मोहम्मद आशिर है। मैं अल हरम इस्लामिक मॉडर्न स्कूल में पढ़ता हूँ। मैं 3 क्लास में पढ़ता हूँ। 3 क्लासों में एक साथ कैसे पढ़ते हैं जनाब, या तीसरी क्लास में पढ़ते हैं? तीसरी क्लास में। तीसरी क्लास में पढ़ते हैं। चलें जनाब, अल्लाह आपको भी खूब बरकत नसीब फरमाए। बारी है अगले कंटेस्टेंट की। मेरा नाम हसनैन रज़ा है। मेरे स्कूल का नाम प्रोएक्टिव स्कूलिंग सिस्टम है। मैं जमात पंजुम में का तालिब इल्म हूँ। आप 5वीं क्लास के स्टूडेंट हैं। आपको भी हम खुशामदीद कहते हैं अपने शो में। बारी है अगले कंटेस्टेंट की। मेरा नाम मोहम्मद अयान है और मैं हज़रत शाह जहांगीर एकेडमी स्कूल की शशम जमात का तालिब इल्म हूँ। चलें, शशम जमात का मतलब भी बता दीजिए हमारे नाजरीन को। 6 क्लास। 6 क्लास के स्टूडेंट हैं। आपको भी हम खुशामदीद कहते हैं, मरहबा जी। मेरा नाम मोहम्मद शमीर है। मैं एक्सिस स्कूल में पढ़ता हूँ, 7 क्लास का स्टूडेंट हूँ। माशाअल्लाह, 7वीं जमात के स्टूडेंट हैं। बारी है आखिरी कंटेस्टेंट की। मेरा नाम ज़ैन अहमद है। मैं क्लास 8 में पढ़ता हूँ। मैं अलजोरा एकेडमी से हूँ। अल ज़ोहरा एकेडमी से ताल्लुक़ है। नाम ज़ैन हम्माद है। आपको भी हम खुशामदीद कहते हैं, मरहबा कहते हैं। बिला तातुल बढ़ेंगे प्रोग्राम के फॉर्मेट की तरफ। फॉर्मेट हमारा ये है कि पहले राउंड में हम आपको देंगे 3 मिनट का टाइमर, यानी आपके पास 3 मिनट का टाइम है। 3 मिनट में आप जितने चाहें सवालात ले सकते हैं, मगर सही जवाब देने की सूरत में आपको दिए जाएंगे 10 पॉइंट्स, और अगर आपने गलती की तो आपसे वापस भी ले लिए जाएंगे 10 पॉइंट्स। तो आइए शुरू करते हैं हमारा पहला राउंड। ज़ेरो ज़बर, ज़ेरो ज़बर। शुरू करेंगे पहले राउंड का पहला सवाल। टाइमर लगाइएगा। हमारे प्यारे अल्लाह पाक का मुहतरम नाम अल्लाह है। अल्लाह का जो माना बयान किए गए हैं उनमें से कोई माना बयान करें। जी, बजर बजाइए। हसन आरिफ ने इबादत का मुस्तहिक। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। हजरत अमीर मुआविया रज़ी अल्लाह तआला अन्हु का उर्स मुबारक किस महीने में मनाया जाता है? जी, बजर बजाइए। हसनैन रज़ा ने रजब। रजबुल मुरज्जब। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। गारे सौर की लंबाई कितने बारिश है? बजर बजाई है हसन ने। 18 बारिश थे। आपने कहा 18 बारिश। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। अर्श के गिर्द वाले फरिश्तों की मशहूर तस्बीह क्या है? हसनैन ने बजर बजाई है। सुबहान अल्लाह व बिहम्दिही। सुबहान अल्लाहि व बिहम्दिही। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। अल्लाह पाक ने जिन्नात को पैदा फरमाया। बताइए किस दिन पैदा फरमाया? जी, ज़ैन हम्माद। जुमेरात के दिन। जुमेरात के दिन जिन्नात को पैदा किया। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। इंसानों के साथ रहने वाले जिन का नाम क्या है? बजर बजाई है शमीर ने। आमिर। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। अल्लाह पाक की नेमत मिलने पर हमें क्या कहना चाहिए? एक मर्तबा फिर बजर बजाई है शमीर ने। अल्हम्दुलिल्लाह। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। इमाम मेहदी किस महीने में जाहिर होंगे?
जी हसन आरिफ, रमजान मुबारक में। रमजान उल मुबारक के महीने में, जवाब ये भी दुरुस्त है। सुभान अल्लाह। गारे सौर की चौड़ाई कितने बालिश है? जी बजर बजाई है ज़ैन हम्माद ने। 18। आपने कहा 18, सही जवाब था 11, गलती हो गई है जनाब। अल्लाहु अकबर। याजूज माजूज हजरत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम के किस बेटे की औलाद में से हैं? बजर बजाई है हसन आरिफ ने। याफिस बिन नूह। याफिस बिन नूह, जवाब ये भी सही दे दिया है। सुभान अल्लाह। याजूज माजूज को रोकने के लिए किस हस्ती ने दीवार बनवाई थी? जी बजर बजाई है ज़ैन हम्माद ने। हज़रत ज़ुल्करनैन। हजरत ज़ुल्करनैन रज़ी अल्लाह तआला अन्हु, जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। मकाम इब्राहिम में जो पत्थर मौजूद है वो कहां से आया? जी बजर बजाई है हाशिर ने। जन्नत से आया है। जन्नत से आया, जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। वो कौन सी मस्जिद है जिसमें 70 अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम के मज़ारात हैं? जी बजर बजाई है हसनैन ने। मस्जिद खैफ। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। अच्छा ये बताइए, हलाल जानवर के गोश्त के कितने ऐसे अज्जा हैं जो नहीं खाए जाएंगे? जी बजर बजाई है अय्यान ने। 24। आपने कहा 24, सही जवाब था 22। जी गलती हो गई है जनाब, 10 पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। अल्लाहु अकबर। इमाम गजाली रहमतुल्लाहि ताला अलैह का असल नाम बताएं। जी बजर बजाई है हसनैन रजा ने। इमाम मोहम्मद। इमाम मोहम्मद बिन मोहम्मद गजाली रहमतुल्लाहि ताला अलैह, जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। चलें जी, इमाम आजम अबू हनीफा रदी अल्लाह ताला अन्हु के वालिद का नाम बताएं। जी बजर बजाई है हसन ने। असद। इमाम आजम अबू हनीफा के वालिद का नाम हजरत साबित रहमतुल्लाहि ताला अलैह, गलती हो गई है हसन से, 10 नंबर माइनस होंगे। अल्लाहु अकबर। हुजूर गौस आजम रहमतुल्लाहि ताला अलैह की वालदा का नाम बताएं। जी शमीर। फातिमा बिन्त अब्दुल्ला। उम्मुल खैर फातिमा बिनते अब्दुल्ला, जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। इसी के साथ हमारा 3 मिनट का टाइम पूरा हुआ। देखते हैं पहले राउंड के आखिर में किस बच्चे ने कितने पॉइंट्स हासिल किए हैं। पहले राउंड में हसन आरिफ ने लिए हैं 30 पॉइंट्स। सुभान अल्लाह। हाशिर के हैं 10 पॉइंट्स। सुभान अल्लाह। हसनैन रजा ने हासिल किए हैं 40 पॉइंट्स। सुभान अल्लाह। अय्यान हमारे साथ मौजूद हैं -10। अल्लाहु अकबर। शमीर ने हासिल किए हैं 30 पॉइंट्स। सुभान अल्लाह। ज़ैन हम्माद ने लिए हैं 10 पॉइंट्स। सुभान अल्लाह। बारी है हमारे अगले राउंड की, और अगला राउंड होगा हमारा दूसरा राउंड। जी नाज़रीन, हम पहुंच चुके हैं अपने दूसरे राउंड में, और दूसरा राउंड होता है हमारा बड़ा ही खूबसूरत राउंड, क्योंकि यह है हमारा एक्टिविटी राउंड। बच्चों ने करना यह है कि इस बॉल पिट में हमने हाइड किए हुए हैं 18 कार्ड्स। इन 18 कार्डों को बच्चों ने तलाश करना है। जिसके पास जितने ज्यादा कार्ड्स होंगे उसके पास उतने ज्यादा चांसेस होंगे सवालात के जवाब देने के। आप सब रेडी हैं? चलें जी, तो जल्दी आ जाइए, क्योंकि आपके पास 60 सेकंड्स का टाइम होगा इस बॉल पिट से कार्ड तलाश करने का। सारे बच्चे पहुंच चुके हैं बॉल पिट पर, और आपका 60 सेकंड का टाइम शुरू होता है अब। ज्यादा से ज्यादा कार्ड तलाश कीजिए ताकि आप ज्यादा से ज्यादा सवालात के जवाब दें। देखते हैं इस बार कौन सा बच्चा ज्यादा स्पीड दिखाता है। बच्चों का IQ लेवल भी चेक होता है, इनकी स्पीड भी चेक होती है, और बच्चे की जहानत भी चेक की जाती है हमारे दूसरे राउंड में। कोशिश करें बेटा, बॉल पिट से बाहर ना आए। जी जी जल्दी करेंगे बेटा। 3, 2, 1 स्टॉप। चलें जी, स्टॉप करेंगे यहाँ पर, और आप सब पहुंचेंगे अपने अपने पोडियम्स की तरफ, और हमें बताएंगे कि किसने कितने कार्ड्स हासिल किए हैं। जी हसन, हाउ मेनी कार्ड्स यू हैव? 5 कार्ड्स, माशाअल्लाह। चलें जी, बारी बारी मुझे कार्ड नंबर शो करेंगे, और मैं उन कार्ड नंबर के हिसाब से आपसे सवाल करूंगा। 3। तौरात शरीफ में कितनी सूरतें हैं? 1000। 1000 सूरतें तौरात शरीफ में मौजूद थी। आज ये भी मालूमात में इजाफा हुआ होगा। हमारे कई नाजरीन के जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। अगला कार्ड नंबर शो करेंगे बेटा। 2। 5 वक्त की नमाज में कितनी रकातें सुन्नतें मुअक्कदा हैं? 12 रकातें। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। चलें जी, अगला कार्ड नंबर शो करेंगे। जी कार्ड नंबर 7 से आपके लिए सवाल है, बैतुल मक़दस में एक नेकी कितनी नेकियों के बराबर है? 50,000। जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह।
जी अगला कार्ड नंबर 10 सूरह फातिहा में कितनी आयत हैं? 7 जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। आखिरी कार्ड नंबर शो करेंगे। 14 कार्ड नंबर 14, बताइए पाकिस्तान के झंडे में कितने रंग हैं? 2 आपने कहा 2 रंग, जवाब आपका बिल्कुल दुरुस्त है। सुभान अल्लाह। बारी है हाशिर की, पूछते हैं हाशिर से कितने कार्ड्स हैं आपके पास? जी हाशिर 2 कार्ड्स हैं। चलें बारी बारी शो करेंगे। 11 हौज़े कौसर में कितने हुरूफ हैं? 5 4 3 2 1। गलती हो गई है हाशिर से। अगला कार्ड नंबर बताएंगे। 1 बताइए हजरत दाऊद अलैहिस्सलाम के कितने बेटे थे? 22 हजरत दाऊद अलैहिस्सलाम के 19 शहजादे थे। गलती हुई है हाशिर से, 10 पॉइंट्स मजीद माइनस कर दिए जाएंगे। बारी है हसनैन रजा की, और हसनैन रजा बताएंगे कितने कार्ड्स हैं आपके पास? एक भी नहीं। चलें कोई बात नहीं, अभी आगे राउंड में आप नंबर हासिल कर सकते हैं। बारी है मोहम्मद अयान की, मोहम्मद अयान बताएंगे कितने कार्ड्स हैं इनके पास? 2 कार्ड्स हैं। 2 कार्ड्स हैं आपके पास। चलें जी बारी बारी शो करेंगे। नंबर 9 मस्जिद नबवी जब बिल्कुल शुरू में बनाई गई दौरे रिसालत सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम में, तो वो कितने गज चौड़ी थी? चलें जी मैं काउंट डाउन दूंगा। 5 4 3 2 1। अल्लाह अकबर। जी हसनैन जवाब देंगे। 54 गज लंबी थी। हसनैन को जवाबात पूरे आते हैं, लेकिन बस किस्मत कहें कि कार्ड हासिल नहीं किए। जवाब हसनैन ने दुरुस्त दिया है, मगर नंबर मोहम्मद अयान के 10 माइनस कर दिए जाएंगे। अगला कार्ड नंबर शो करेंगे अयान। नंबर 6 तवाफ में काबा शरीफ के गिर्द कितने फेरे लगाए जाते हैं? 13 आपने कहा 13, कितने लगाए जाते हैं भाई? 7 जी 7 फेरे लगाए जाते हैं। जवाब आपका बिल्कुल गलत है। अल्लाहु अकबर। जी बारी है शमीर की, शमीर बताएंगे हाउ मेनी कार्ड्स यू हैव? 4 शो मी 1 by 1। 5 हजरत इदरीस अलैहिस्सलाम पर अल्लाह पाक ने कितने सहीफे नाजिल फरमाए थे? 30 जवाब आपका बिल्कुल दुरुस्त है। सुभान अल्लाह। बारी है अगला कार्ड नंबर दिखाने की। 12 जन्नत से हौज़े कौसर में कितने परनाले बहते हैं? 2 जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। जी अगला कार्ड नंबर शो करेंगे। 15 बताइए पाकिस्तान रमजान मुबारक की किस तारीख को आजाद हुआ? 27 जवाब दुरुस्त दे दिया है। सुभान अल्लाह। बारी है आखिरी कार्ड नंबर शो करने की। 16 इमाम हसन मुश्तबा रज़ी अल्लाह तआला अन्हु कितने महीने मुसलमानों के खलीफा रहे? 6 माह। आपने कहा 6 माह। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। बारी है हमारे आखिरी कंटेस्टेंट की। देखते हैं जैन ने कितने कार्ड हासिल किए हैं। जी जैन 3 कार्ड 3 कार्ड, माशाअल्लाह। बारी बारी शो करेंगे। कार्ड नंबर 4 से सवाल है आपके लिए। तौरात शरीफ की हर सूरत में कितनी आयतें हैं? 1000 आपने कहा 1000। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। बारी है अगला कार्ड नंबर शो करने की। 17 बताइए कुरान पाक की तरतीब के हिसाब से सूरह कहफ कुरान पाक की कौन से नंबर की सूरत है? 8वीं आपने कहा 8वीं। जी हसनैन सही जवाब क्या है? 18 जी सूरह कहफ कुरान पाक की तरतीब के हिसाब से 18वें नंबर की सूरत है। गलती हो गई है, 10 पॉइंट्स माइनस हो जाएंगे ज़ैन हम्माद के। अल्लाहु अकबर। चलें जी कोई नहीं, अभी अगला कार्ड आपके पास बाकी है। शो करेंगे कार्ड। 8 कार्ड नंबर 8 नंबर का सवाल है। बिल्कुल शुरू इस्लाम में जब मस्जिद नबवी बनाई गई तो वो कितने गज लंबी थी? पहले हमने चौड़ाई पूछी थी, अब हम आपको बताएंगे कि मस्जिद नबवी की जो लंबाई थी वो कितनी थी। 11 गज जी हसनैन गर्दन हिला रहे हैं। पूछते हैं हसनैन से जवाब क्या है? 60 गज। जी 60 गज लंबी थी। जवाब गलत हो गया है। ज़ैन हम्माद के स्कोर से 10 पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। अल्लाह हमें मस्जिद नबवी की ज़ियारत नसीब फरमाए। साथ ही साथ हमारा राउंड कंप्लीट हुआ। आइए बढ़ते हैं और जानते हैं स्कोर बोर्ड किसने कितने पॉइंट्स हासिल किए हैं हमारे दूसरे राउंड में। दूसरे राउंड में हसन आरिफ ने हासिल किए हैं 50 पॉइंट्स। इनका टोटल स्कोर बनता है 80 पॉइंट्स। हाशिर ने दूसरे राउंड में नंबर लिए नहीं बल्कि माइनस करवाए हैं। दूसरे राउंड का स्कोर है -20, मगर इनका टोटल स्कोर बनता है -10। हसनैन ने दूसरे राउंड में तो कोई पॉइंट्स नहीं लिए, मगर इनका टोटल स्कोर है 40 पॉइंट्स।
محمد ایان نے دوسرے راؤنڈ میں نمبر لیے نہیں بلکہ مائنس کروائے ہیں. دوسرے راؤنڈ کا اسکور ہے ان کا -20 اور ان کا ٹوٹل اسکور ہوتا ہے -30. شمیر نے دوسرے راؤنڈ میں حاصل کیے ہیں 40 پوائنٹس. ٹوٹل اسکور ہے ان کا 70 پوائنٹس. زین حماد نے بھی نمبر لیے نہیں بلکہ مائنس کروائے ہیں. ان کا ٹوٹل اسکور ہے 0 پوائنٹ. Enjoy Galito's flame-grilled halal chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. سیاست سے تجارت تک، سب سے پہلے گھبرانا نہیں. تعلیم سے معیشت تک، آپ کے جیب پہ ڈاکہ ڈالنا جانتے ہیں. صحت سے صنعت تک، چور گھر میں آ چکا ہے جناب اسپیکر. حکومتی ایوانوں سے چائے خانوں تک، کوئی نہیں بچ پائے گا تکرار سے. کون، کب، کیسے، کیوں جیسے سوال بنتے ہیں موضوع پروگرام تکرار میں. دیکھتے رہیے تکرار، کینیڈا سے براہ راست سمینہ جبین کے ساتھ، منڈے ٹو فرائیڈے صرف آواز انٹرٹینمنٹ پر. دعوت اسلامی کا ایک شعبہ جامعۃ المدینہ، جس کی تقریباً 891 برانچز دنیا کے کئی ممالک میں قائم ہیں. کم و بیش 67,000 اسلامی بھائی اور اسلامی بہنیں بغیر کسی فیس کے عالم اور عالمہ کورس کر رہے ہیں. ان میں ہزاروں وہ ہیں جن کی اکوموڈیشن، کھانا پینا دعوت اسلامی کے ذمے ہے. آپ بھی ڈونیشنز کے ذریعے اس شعبے کے ساتھ تعاون کر سکتے ہیں. آپ کے چندے یعنی ڈونیشن کو کسی بھی جائز، دینی، اصلاحی، فلاحی، روحانی، خیر خواہی اور بھلائی کے کام میں خرچ کیا جا سکتا ہے. جی ٹی اے کا سب سے زیادہ دیکھا جانے والا ٹی وی چینل آواز انٹرٹینمنٹ کے ساتھ مل کر بنائے آپ کے بزنس کو اور بھی بہتر. ہم آپ کے کمپنی یا بزنس کو ایک انوکھے انداز میں پیش کریں گے جس سے آپ کے بزنس میں اور زیادہ اضافہ ہوگا. ہمارے فیس بک، یوٹیوب اور ویب سائٹ کو روزانہ لاکھوں لوگ دیکھتے ہیں. ہمارے پاس ہر کسی کے ایڈورٹائزمنٹ کی ضرورت کے حساب سے پیکج اویلیبل ہیں. آج ہی 4167869809 پر کال کریں اور اپنا ایڈورٹائزمنٹ بک کرائیں. آواز انٹرٹینمنٹ، آواز آپ کی، چینل ہمارا. جڑیے ہم سے. آواز انٹرٹینمنٹ کینیڈا کا سب سے زیادہ دیکھا جانے والا اردو ہندی ٹی وی چینل اب دستیاب ہے سیٹلائٹ اور کیبل پر. انڈیا، پاکستان، سعودی عرب، یونائٹڈ عرب امارات، آسٹریلیا، نیوزی لینڈ، یونائٹڈ کنگڈم اور کئی سارے ممالکوں میں دستیاب. دنیا کے کونے کونے میں پہنچے گی آپ کی آواز صرف اور صرف آواز انٹرٹینمنٹ کے ساتھ. Enjoy Galito's flame-grilled halal chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. This Ramadan transmission is brought to you by Galitos Chicken. تو آئیے اب چلتے ہیں ہمارے اگلے راؤنڈ کی طرف، اور اگلا راؤنڈ ہے ہمارا تیسرا راؤنڈ. مگر یاد رہے یہ راؤنڈ ہے ہمارا ایلیمینیشن راؤنڈ. جی ناظرین، ہم پہنچ چکے ہیں اپنے تیسرے راؤنڈ میں، اور تیسرے راؤنڈ میں بچوں کو دکھائے جاتے ہیں کچھ الفاظ جنہیں انہیں یاد کرنا ہوتا ہے، اور پھر ایک ایسا سوال دکھایا جاتا ہے جس میں سے ایک ورڈ مس ہوتا ہے جسے انہوں نے فل کرنا ہوتا ہے. دیکھتے ہیں اس بار اس راؤنڈ میں کون کیسی کارکردگی دکھاتا ہے. یاد رہے اس راؤنڈ کے آخر میں جس کے پوائنٹس کم ہوں گے وہ ہمارے پروگرام کو چھوڑ کر چلا جائے گا، یعنی ایلیمنیٹ ہو جائے گا. تو آئیے شروع کرتے ہیں ہمارے تیسرے راؤنڈ کا پہلا سوال. پہلا سوال ہوگا حسان عارف سے، اور حسان عارف کے لیے الفاظ دیکھیں گے اسکرین پر. طبیعت، عادت، قسمت، زندگی، عقلوں. چلیں جی سوال دیکھیے. لوگوں سے ان کی کس کے مطابق کلام کرو. عقلوں. آپ نے کہا عقلوں. دیکھتے ہیں جواب کیا ہے. لوگوں سے ان کی عقلوں کے مطابق کلام کرو. جواب درست دے دیا ہے. سبحان اللہ. باری ہے حاشر کی. جی حاشر، کیا کرنے ہیں اس بار؟ نمبر لینے ہیں یا نہیں لینے ہیں؟ چلیں تو پھر ان الفاظوں کو ذرا غور سے دیکھیں گے. اعمال، حرکتوں، عادتوں، باتوں، اخلاق. دیکھتے ہیں ان الفاظ میں سے کون سے ورڈ کو آپ نے سوال میں پر کرنا ہے. جی، اپنی زبان کو ہمیشہ بری سے روکے رکھو.
آپ نے کہا باتوں دیکھتے ہیں اسکرین پر ہمارے پاس جواب کیا آتا ہے. اپنی زبان کو ہمیشہ بری باتوں سے روکے رکھیں. جواب بالکل درست دے دیا ہے. سبحان اللہ. باری ہے حسنین رضا کی. آؤٹ اسٹینڈنگ پرفارمنس دے رہے ہیں حسنین رضا. دیکھتے ہیں اس بار کیا کرتے ہیں. جی حسنین کے لیے الفاظ دیکھیں گے اسکرین پر. جمعرات, بدھ, ہفتہ, اتوار, جمعہ. چلیں جی اتنے سارے دن کے نام ہم نے آپ کو دکھائے ہیں. دیکھتے ہیں ان دنوں کے ناموں کو آپ نے کہاں رکھنا ہے. کس دن کو سفر کی ابتدا کرنا سنت ہے؟ جمعرات. آپ نے کہا جمعرات. دیکھتے ہیں جواب کیا ہے. چلیں جی جمعرات نہیں ہوتا بلکہ جمعرات کو سفر کی ابتدا کرنا سنت ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. باری ہے محمد عیان کی. جی عیان کے لیے دیکھتے ہیں اسکرین پر الفاظ. بسم اللہ, سبحان اللہ, اللہ اکبر, الحمدللہ, بارک اللہ. جی دکھائیے ان الفاظوں کو کہاں لگانا ہے. اونچائی پر چڑھتے وقت کیا پڑھنا چاہیے؟ اللہ اکبر. آپ نے کہا اللہ اکبر. دیکھتے ہیں جواب کیا ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. سبحان اللہ. باری ہے شمیر کی. دیکھتے ہیں شمیر کے لیے الفاظ کیا آتے ہیں. جی سمیر کے لیے بھی بسم اللہ, الحمدللہ, بارک اللہ, اللہ اکبر, سبحان اللہ. دیکھتے ہیں اب ان الفاظوں کو شمیر کہاں لگاتے ہیں. نیچے اترتے وقت کیا پڑھنا چاہیے؟ سبحان اللہ. آپ نے کہا سبحان اللہ. دکھائیں گے جناب جواب کیا ہے. سبحان اللہ. جواب بالکل درست دے دیا ہے. باری ہے زین حماد کی. زین حماد کے لیے الفاظ دکھائیں گے اسکرین پر. سورہ یاسین, سورہ ناس, سورہ فیل, سورہ قریش, سورہ کوثر. جی دکھائیے سوال کیا ہے. جب دشمن کا خوف ہو تو کیا پڑھنے سے امن میں رہیں گے؟ سورہ قریش. آپ نے کہا سورہ قریش. دیکھتے ہیں جواب کیا ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. 10 پوائنٹس کا اضافہ کیا ہے زین نے بھی اپنے اسکور میں. باری ہے ایک اور سوال کرنے کی, مگر سوال کرنے سے پہلے ہم الفاظ دکھائیں گے حسان عارف کو. غذا, عادت, نشستگاہ, حرکت, چال. چلے جی دیکھتے ہیں ان میں سے کون سا لفظ آپ نے چوز کرنا ہے. لمبے ناخن شیطان کی کیا ہے؟ نشستگاہ. آپ نے کہا نشستگاہ. دیکھتے ہیں جواب کیا آتا ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. باری ہے حاشر کے لیے الفاظ دیکھنے کی. دیکھیں گے اسکرین پر. دنیا, عیسیاں, پیسہ, مال, کھانے. چلیں جی دکھائیے سوال کیا ہے. دو درد سنتوں کا پے شاہ کربلا, امت کے دل سے لذتے کیا نکال دو. دنیا. دو درد سنتوں کا پے شاہ کربلا, امت کے دل سے لذت عصیاں نکال دو. اور عصیاں کہتے ہیں گناہ کو. کسے کہتے ہیں؟ گناہ کو. اللہ نبی پاک کے صدقے ہمارے دلوں سے گناہوں کی عادت نکال دے. حاشر سے غلطی ہو گئی ہے, 10 پوائنٹس مائنس کر دیے جائیں گے. باری ہے حسنین رضا کی. حسنین رضا کے لیے الفاظ دکھاتے ہیں اسکرین پر. گروہ, خرابوں, مکان, بدوشوں. کچھ نہیں آئے گا. چلیں جی بڑے آگے پیچھے الفاظ آئے ہیں. دیکھتے ہیں اس بار کون سا لفظ ہم نے چوز کرنا ہے. جی دکھائیں گے سوال. گوش تک سنتے تھے فریاد, اب آئے تادوش, کہ بنے کھانا کو سہارے گیسو. بدوشوں. آپ نے کہا بدوشوں. دیکھتے ہیں جواب کیا آتا ہے. جواب درست دے دیا ہے. باری ہے محمد عیان کی. محمد عیان کے لیے الفاظ دکھائیں گے ہم اسکرین پر. اوپر کی, پیچھے کی, الٹی, سیدھی, نیچے کی. دیکھتے ہیں آپ نے کس کی کس چیز کو درست کرنا ہے. کنگھا کرتے وقت کس طرف سے ابتدا کرنی چاہیے؟ سیدھی طرف کی. آپ نے کہا سیدھی طرف سے. دیکھتے ہیں اسکرین پر جواب کیا آتا ہے. کنگھا کرتے وقت سیدھی طرف سے ابتدا کرنی چاہیے. جواب درست دے دیا ہے. باری ہے شمیر کی, اور شمیر کے لیے الفاظ آئیں گے اسکرین پر. الٹے, صاف, سیدھے, پاک, اپنے. جی دیکھتے ہیں ان الفاظوں میں سے کون سا لفظ چوز کرنا ہے شمیر نے. کھانا کس ہاتھ سے کھائیں؟ بہت آسان سوال ہے. جی جواب دیں گے. سیدھے. دیکھتے ہیں جواب کیا آتا ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. باری ہے تیسرے راؤنڈ کا آخری سوال کرنے کی, اور آخری سوال کے لیے دیکھیں گے الفاظ اسکرین پر. واجب, سنت, فرض, اچھی عادت, بہتر. جی دیکھتے ہیں زین کے لیے سوال کیا ہے. پانی بیٹھ کر پینا کیا ہے؟ بہتر.
آپ نے کہا بہتر. دیکھتے ہیں جواب کیا ہے. پانی بیٹھ کر پینا سنت ہے. غلطی ہو گئی ہے. 10 پوائنٹس مائنس کر دیے جائیں گے. اسی کے ساتھ ہمارا تیسرا راؤنڈ کمپلیٹ ہوا. بڑھیں گے اسکور بورڈ کی جانب اور دیکھیں گے کہ کس نے کتنے پوائنٹس حاصل کیے ہیں اور کون ہمارے پروگرام سے ایلیمنیٹ ہونے جا رہا ہے. تیسرے راؤنڈ میں حسان رضا نے حاصل کیے ہیں 20 پوائنٹس. ان کا ٹوٹل اسکور ہے 100 پوائنٹس. سبحان اللہ. حاشر نے تیسرے راؤنڈ میں کوئی نمبر نہیں لیے. یہ ہمارے ساتھ موجود ہیں -10. اللہ اکبر. حسنین رضا نے تیسرے راؤنڈ میں لیے ہیں 20 پوائنٹس. ٹوٹل اسکور ہو گیا ان کا 60 پوائنٹس. سبحان اللہ. محمد ایان نے بہترین کوشش کی ہے اور حاصل کیے ہیں تیسرے راؤنڈ میں 20 پوائنٹس، مگر ان کا پچھلا اسکور تھا -30. تو اس طریقے سے ایان ہمارے ساتھ موجود ہیں -10 پوائنٹس کے ساتھ. اللہ اکبر. شمیر نے لیے ہیں تیسرے راؤنڈ میں 20 پوائنٹس. ٹوٹل اسکور ہے ان کا 90 پوائنٹس. سبحان اللہ. زین حماد نے اس راؤنڈ میں بھی کوئی پوائنٹ نہیں لیے اور ان کا اسکور ہے 0 پوائنٹس. سبحان اللہ. دو بچے محمد حاشر اور محمد ایان کے درمیان -10 پوائنٹ سے مقابلہ ٹائی ہو چکا ہے. ہم دونوں سے ایک ایک سوال کریں گے اور دیکھیں گے کہ کون جواب دیتا ہے. یہ جواب ہی فیصلہ کرے گا کہ کس نے ہمارے ساتھ اگلے راؤنڈ کے لیے کوالیفائی کرنا ہے اور کس نے ہم سے خوبصورت سا گفٹ حاصل کر کے اپنے گھر کی طرف بڑھنا ہے. جی سوال کریں گے حاشر سے. حاشر آپ کے لیے سوال ہے، بتائیے سب سے پہلے خانہ کعبہ کی تعمیر کس نبی نے فرمائی علیہ السلام؟ 5 4 3 2 1. جی آپ نے کہا حضرت اسماعیل علیہ السلام. چلیں آپ کا جواب ہم اپنے پاس محفوظ رکھتے ہیں. یہی سوال ہے محمد ایان سے. محمد ایان بتائیں گے. حضرت ابراہیم علیہ السلام. آپ نے کہا حضرت ابراہیم علیہ السلام. جس کا جواب درست ہے اس نے کوالیفائی کر لیا ہے ہمارے اگلے راؤنڈ کے لیے اور جس کا جواب غلط ہے وہ ہمارے پروگرام سے ایلیمنیٹ ہو جائے گا. جی ایان بھائی آئیں گے. چلیں جی ایان بھائی ہمارے پاس آ چکے ہیں اور ایان بھائی کو یہ تحفہ دیتے ہیں کہ اپنے ہاتھوں سے حاشر بھائی کو پیش کریں گے کیونکہ حاشر بھائی کا جواب غلط اور آپ کا جواب بالکل درست تھا. سبحان اللہ. جی زیرو زبر ماشاءاللہ حاشر بھائی نے اچھی کوشش کی اور یہ تحفہ آپ کے ساتھ جائے گا، آپ کو ہماری یاد دلاتا رہے گا. اگلی بار بھی آئیے گا مگر اچھی تیاری کر آئیے گا. آپ بڑھیں گے اپنی سیٹ کی طرف، آپ بھی چلیں گے اپنے پوڈیم کی طرف اور ہم چلیں گے اپنے اگلے راؤنڈ کی طرف. جی تو چوتھے راؤنڈ میں ہونا یہ ہے کہ آپ سب سے سوالات ہوں گے مگر جواب وہی دے گا جو بزر بجائے گا. جی ہاں یہ ایک مرتبہ پھر بزر راؤنڈ ہے. یاد رہے کہ اس راؤنڈ میں بھی جس کے نمبر کم ہوں گے وہ ہمارے پروگرام سے ایلیمنیٹ کر دیا جائے گا. تو آئیے شروع کرتے ہیں ہمارے چوتھے راؤنڈ کا پہلا سوال اور دیکھتے ہیں کہ اس بار پہلا بزر کون بجاتا ہے. سوال ہے وہ کون سے صحابی ہیں کہ جن کے بارے میں نبی پاک صلی اللہ تعالی علیہ وسلم نے بشارت دی کہ انہیں بادشاہ کسرا کے کنگن پہنائے جائیں گے. بزر بجائی ہے حسان عارف نے. آپ کے پاس جواب دینے کے لیے آپشنز ہوں گے. آپشن 1 حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ. آپشن 2 حضرت خالد بن ولید رضی اللہ تعالیٰ عنہ. آپشن 3 حضرت سراقہ بن مالک رضی اللہ تعالیٰ عنہ. حضرت سراقہ بن مالک رضی اللہ تعالیٰ عنہ. جواب بالکل درست دے دیا ہے. وہ کون سے صحابی ہیں کہ جن کو حبر الامہ یعنی امت کے بڑے عالم کہا جاتا ہے؟ بزر ایک مرتبہ پھر بجائی ہے حسان عارف نے. جواب دینے کے لیے آپشنز آپ کے پاس ہوں گے. آپشن 1 حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ. آپشن 2 حضرت خالد بن ولید رضی اللہ تعالیٰ عنہ. آپشن 3 حضرت معاذ بن جبل رضی اللہ تعالیٰ عنہ. آپشن 3. غلطی ہو گئی ہے حسان عارف سے. 10 پوائنٹس مائنس کر دیے جائیں گے. صاحب النعل والوسادہ یعنی تکیہ و نالین والے. بتائیے یہ کس صحابی کو کہا جاتا ہے؟ بزر بجائی ہے حسنین رضا نے. جواب دینے کے لیے آپشنز آپ کے پاس ہیں. آپشن 1 حضرت عبداللہ بن عباس. آپشن 2 حضرت عبداللہ بن مسعود. آپشن 3 حضرت عبداللہ بن عمر رضی اللہ تعالی عنہم الاجمعین. آپشن 2. آپ کا جواب بالکل درست ہے. سبحان اللہ. بروز قیامت کس صحابی کو امام العلماء کہا جائے گا؟ اس بار بزر بجائی ہے محمد ایان نے. جواب دینے کے لیے آپشنز آپ کے پاس ہوں گے. آپشن 1 حضرت سعد بن ابی وقاص. آپشن 2 حضرت معاذ بن جبل رضی اللہ تعالی عنہ. آپشن 3 حضرت سعید بن زید رضی اللہ تعالی عنہم.
ऑप्शन 1। अयान का जवाब गलत हो गया है, 10 पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। ज़ातुन निताक़ैन यानी दो पटकों वाली किस खातून को कहा जाता है? जी बजर बजाई है हसनैन रजा ने। जवाब देने के लिए ऑप्शंस होंगे आपके पास। ऑप्शन 1 हजरत बीबी हलीमा सादिया, ऑप्शन 2 हजरत बीबी ज़ैनब, ऑप्शन 3 हजरत बीबी अस्मा रज़ियल्लाहु तआला अन्हुन्ना। हजरत बीबी अस्मा, ऑप्शन 3। आपने कहा हजरत बीबी अस्मा बिनते अबू बकर रज़ियल्लाहु तआला अन्हुमा। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। अगला सवाल गौर से सुनिएगा। रहमत कौनैन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने किस सहाबी को सफीना यानी किश्ती फरमाया? बजर बजाई है ज़ैन हम्माद ने। जवाब देने के लिए ऑप्शंस आपके पास हैं। ऑप्शन 1 हजरत अबू अब्दुर्रहमान, ऑप्शन 2 हजरत उस्मान गनी, ऑप्शन 3 हजरत अनस बिन मालिक रज़ियल्लाहु तआला अन्हुम। ऑप्शन 3। आपने कहा ऑप्शन 3 यानी हजरत अनस बिन मालिक रज़ियल्लाहु तआला अन्हु। नहीं जनाब, आपसे भी गलती हो गई है। सही जवाब है हजरत अबू अब्दुर्रहमान रज़ियल्लाहु तआला अन्हु। जी बारी है अगला सवाल करने की। तामीर मस्जिद नबवी में एक ईंट अपनी तरफ से और दूसरी ईंट नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की तरफ से लाने वाले सहाबी का नाम बताएं। जी बजर बजाई है मोहम्मद अयान ने। जवाब देने के लिए ऑप्शंस हैं आपके पास। ऑप्शन 1 हजरत अम्मार बिन यासिर, ऑप्शन 2 हजरत तलहा, ऑप्शन 3 हजरत जुबैर बिन अव्वाम रज़ियल्लाहु तआला अन्हुम। ऑप्शन 1। आपका जवाब बिल्कुल दुरुस्त है। सुभान अल्लाह। बताइए खुलफाए राशिदीन के जमाने के बाद वो कौन सी अजीम हस्ती हैं कि जिन्होंने अपनी हुक्मरानी के अंदाज से खुलफाए राशिदीन के जमाने की याद ताजा कर दी थी? बजर बजाई है अयान ने। जवाब देने के लिए ऑप्शंस होंगे आपके पास। ऑप्शन 1 सुल्तान सलाहुद्दीन अयूबी, ऑप्शन 2 हजरत उमर बिन अब्दुल अजीज, ऑप्शन 3 खलीफा हारून रशीद। ऑप्शन 3। आपका जवाब गलत हो गया है। सही जवाब था हजरत उमर बिन अब्दुल अजीज रज़ियल्लाहु तआला अन्हु। नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने गज़वात के दौरान 2 मरतबा किस सहाबी को मदीना मुनव्वरा में अपना नाइब बनाया? बजर बजाई है शमीर ने। जी शमीर आपके लिए ऑप्शंस हैं। ऑप्शन 1 हजरत उमर फारूक रज़ियल्लाहु तआला अन्हु, ऑप्शन 2 हजरत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु, ऑप्शन 3 हजरत अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम रज़ियल्लाहु तआला अन्हु। हजरत उमर फारूक। आपका जवाब गलत हो गया है। सही जवाब है हजरत अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम रज़ियल्लाहु तआला अन्हु। दुनिया का सबसे पहला कत्ल करने वाले इंसान का नाम बताएं। जी बजर बजाई है हसन आरिफ ने। जवाब देने के लिए ऑप्शन है बेटा आपके पास। काबिल, ऑप्शन 2 हाबिल, ऑप्शन 3 इबलीस। काबिल। जवाब बिल्कुल दुरुस्त दे दिया है। दुनिया के सबसे पहले कत्ल होने वाले शख्स का नाम बताएं। अयान। जवाब देने के लिए ऑप्शंस हैं आपके पास। ऑप्शन 1 फिरौन, हामान, हाबिल। फिरौन। सही जवाब था हाबिल रज़ियल्लाहु तआला अन्हु। अयान से गलती हो गई है, 10 मजीद पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। बारी है चौथे राउंड का आखिरी सवाल करने की और आपने बताना यह है कि वो कौन थे जिन्होंने याजूज माजूज को रोकने के लिए दीवार बनाई। बजर बजाई है अयान ने। देखते हैं इस बार क्या करते हैं, जवाब दुरुस्त देते हैं या गलत ऑप्शन को चूज करके नंबर माइनस करवाते हैं। ऑप्शन है आपके पास। हजरत लुकमान रज़ियल्लाहु तआला अन्हु, हजरत जुल्करनैन रज़ियल्लाहु तआला अन्हु और हजरत खिज़र अलैहिस्सलाम। हजरत खिज़र अलैहिस्सलाम। आपने कहा हजरत खिज़र अलैहिस्सलाम, जबकि सही जवाब था हजरत जुल्करनैन रज़ियल्लाहु तआला अन्हु। अयान ने एक मर्तबा फिर गलती की है और अपने स्कोर को माइनस करवाया है। बढ़ेंगे स्कोर बोर्ड की तरफ और देखेंगे कि कौन इस बार एलिमिनेट होने जा रहा है। हसन आरिफ का चौथे राउंड का स्कोर है 10 पॉइंट्स। हसनैन रजा ने लिए हैं 20 पॉइंट्स। अयान ने बड़ी जबरदस्त कोशिश की है, इनका स्कोर बना है -30। शमीर का स्कोर है -10 और जैन भी हमारे साथ मौजूद हैं -10। इस बार जिसने सबसे ज्यादा नंबर माइनस करवाए हैं वो हैं हमारे मोहम्मद अयान।
Enjoy Galito's flame-grilled halal chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. सियासत से तिजारत तक, ने सबसे पहले घबराना नहीं। तालीम से मईशत तक, आपके जेब पे डाका डालना जानते हैं। सेहत से सनत तक, तो चोर घर में आ चुका है जनाब स्पीकर। हुकूमती ऐवानों से चाय खानों तक, कोई नहीं बच पाएगा तकरार से। कौन, कब, कैसे, क्यों जैसे सवाल बनते हैं मौजू प्रोग्राम तकरार में। देखते रहिए तकरार, कनाडा से बराह रास्त समीना जबीन के साथ, मंडे टू फ्राइडे सिर्फ आवाज एंटरटेनमेंट पर। दावत इस्लामी का एक शोबा जामियतुल मदीना, जिसकी तकरीबन 891 ब्रांचेस दुनिया के कई मुमालिक में कायम हैं। कमोबेश 67,000 इस्लामी भाई और इस्लामी बहनें बगैर किसी फीस के आलिम और आलिमा कोर्स कर रहे हैं। इनमें हजारों वो हैं जिनकी अकोमोडेशन, खाना पीना दावत इस्लामी के जिम्मे है। आप भी डोनेशंस के जरिए इस शोबे के साथ ताउन कर सकते हैं। आपके चंदे यानी डोनेशन को किसी भी जायज दीनी, इस्लाही, फलाही, रूहानी, खैर ख्वाही और भलाई के काम में खर्च किया जा सकता है। GTA का सबसे ज्यादा देखा जाने वाला टीवी चैनल आवाज इंटरटेनमेंट के साथ मिलकर बनाए आपके बिजनेस को और भी बेहतर। हम आपके कंपनी या बिजनेस को एक अनोखे अंदाज में पेश करेंगे, जिससे आपके बिजनेस में और ज्यादा इजाफा होगा। हमारे फेसबुक, यूट्यूब और वेबसाइट को रोजाना लाखों लोग देखते हैं। हमारे पास हर किसी के एडवर्टाइजमेंट की जरूरत के हिसाब से पैकेज अवेलेबल हैं। आज ही 4167869809 पर कॉल करें और अपना एडवर्टाइजमेंट बुक कराएं। आवाज इंटरटेनमेंट, आवाज आपकी, चैनल हमारा, जुड़िए हमसे। आवाज इंटरटेनमेंट कनाडा का सबसे ज्यादा देखा जाने वाला उर्दू हिंदी टीवी चैनल अब दस्तयाब है सैटेलाइट और केबल पर। इंडिया, पाकिस्तान, सऊदी अरब, यूनाइटेड अरब इमिरात, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड, यूनाइटेड किंगडम और कई सारे मुमालिकों में दस्तयाब। दुनिया के कोने कोने में पहुंचेगी आपकी आवाज, सिर्फ और सिर्फ आवाज इंटरटेनमेंट के साथ। This Ramadan transmission is brought to you by Galitos Chicken. Enjoy Galito's flame-grilled halal chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. ये गिफ्ट आपके साथ जाएगा और आपको हमारी याद दिलाता रहेगा। आइंदा आएगा तो थोड़ी भरपूर तैयारी कर आएगा। अल्लाह आपको बरकत दे। आप बढ़ेंगे अपनी सीट की तरफ और हम चलेंगे अपने 5वें राउंड की तरफ। जी, 5वां राउंड होता है हमारा बड़ा ही खूबसूरत राउंड, क्योंकि ये राउंड है हमारा फिलिप बोर्ड राउंड और इस पर लिखा होता है जी हाँ या जी नहीं। आपके सामने एक बात रखी जाएगी और आपने बताना है कि आपके नजदीक उसका जवाब क्या है, जी हाँ या जी नहीं। जो सही जवाब देगा उसको दिए जाएंगे 10 पॉइंट्स, जो गलती करेगा उससे वापस भी ले लिए जाएंगे 10 पॉइंट्स। तो हम शुरू करेंगे अपना 5वां राउंड और 5वें राउंड की पहली बात आप चारों के लिए। कुरान का तर्जुमा करने वाले हजरत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु को कहा जाता है। 3 बच्चों ने कहा जी नहीं, 1 ने कहा जी हाँ। ज़ैन हम्माद के स्कोर में इजाफा होगा, बाकी तीनों के स्कोर से 10 पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। हजरत ज़ुल्क़रनैन रज़ी अल्लाह ताला अन्हु का किस्सा कुरान पाक की सूरह दुखान में है। हसनैन और ज़ैन के स्कोर में इजाफा होगा, हसन और शमीर के स्कोर से नंबर माइनस कर दिए जाएंगे। कुरान पाक की सूरह तौबा में ज़कात लेने वालों की किस्में बयान हुई। 3 ने कहा जी हाँ, 1 ने कहा जी नहीं। हसनैन रजा का स्कोर माइनस कर दिया जाएगा, बाकी तीनों के स्कोर में इजाफा होगा। सुभान अल्लाह। सूरह इन्फितार में किरामन कातिबीन यानी फरिश्तों का जिक्र मौजूद है। इस बार सब ने कहा जी नहीं और इज्तिमाई तौर पर गलती की है, क्योंकि जवाब है जी हाँ। आप चारों का स्कोर माइनस कर दिया जाएगा। अल्लाहू अकबर। सुभान का माना है पाक। बताइए जवाब क्या होगा, जी हाँ या जी नहीं? 2 ने कहा जी हाँ, 2 ने कहा जी नहीं। जिन्होंने कहा जी हाँ उनका जवाब बिल्कुल दुरुस्त है। सुभान अल्लाह। कुरान पाक की 8 मंजिलें नहीं हैं, जी हाँ या जी नहीं।
दो ने कहा जी हां, दो ने कहा जी नहीं, और इस बार जिन्होंने कहा जी हां उनका जवाब बिल्कुल दुरुस्त है, क्योंकि कुरान पाक की 8 मंजिलें तो हैं नहीं। कितनी मंजिलें हैं? 7। जी, कुरान पाक में 7 मंजिलें हैं। बारी है अगली बात करने की, और अगली बात है कुरान पाक की सूरत सूरह मुज़म्मिल मदनी सूरत है। सबने कहा जी हां और इस बार सबने मिलकर गलती की है। सबका स्कोर -10 कर दिया जाएगा, अल्लाहू अकबर। क्योंकि सूरह मुज़म्मिल मदनी नहीं बल्कि मक्की सूरत है। सूरह रहमान में अल्लाह पाक ने अपनी नेमतों का बार बार जिक्र फरमाया है। बताइए जवाब क्या होगा? 3 ने कहा जी हां, 1 ने कहा जी नहीं। जिसने कहा जी नहीं उसने गलती की है। जी हां कहने वालों के स्कोर में इजाफा कर दिया जाएगा। सुभान अल्लाह। अगली बात जरा गौर से सुनिएगा। कुरान पाक अगर पहाड़ पर नाजिल होता तो वो पहाड़ रेजा रेजा हो जाता। बताइए जवाब क्या होगा? जी हां या जी नहीं? चारों ने कहा जी हां और इस बार सबने मिलकर जवाब दुरुस्त दिया है। सूरह ज़िलज़ाल आधे कुरान के बराबर है। बताइए जवाब क्या बनेगा? हसन ने कहा जी हां, बाकी तीनों ने कहा जी नहीं। जिसने कहा जी हां उसका जवाब बिल्कुल सही है। बाकी तीनों से गलती हुई है। 10 पॉइंट्स माइनस किए जाएंगे हसनैन, शमीर और जैन के स्कोर से। अल्लाहू अकबर। कुरान पाक में ज़ुन्नून हजरत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम का लक़ब जिक्र हुआ। बताइए जवाब क्या होगा? जी हां या जी नहीं? 3 ने कहा जी हां, 1 ने कहा जी नहीं। जिन्होंने कहा जी हां उनका जवाब बिल्कुल सही है। सुभान अल्लाह। चलें जी, हसन आरिफ का स्कोर माइनस किया जाएगा। अल्लाहू अकबर। अम्मन खलका कुरान पाक के 21वें पारे का नाम है। चारों ने कहा जी नहीं और सबका जवाब बिल्कुल सही है, क्योंकि अम्मन खलका कुरान पाक के 20वें पारे का नाम है। इसी के साथ हमारा 5वां राउंड कंप्लीट हुआ। देखेंगे स्कोर बोर्ड और जानेंगे कि बच्चों की कारकर्दगी क्या रही। हसन आरिफ ने 7 सही जवाब दिए, 5 गलतियां की हैं। इनका स्कोर है 20 पॉइंट्स। हसनैन रजा ने 7 गलतियां की हैं, 5 के सही जवाब दिए हैं। इनका स्कोर है -20। शमीर ने 6 सही जवाब दिए, 6 में गलतियां की हैं। इनका स्कोर है 0 पॉइंट। जैन ने 7 सही जवाब दिए, 5 में गलतियां की हैं। इनका स्कोर है 20 पॉइंट्स। इस तरीके से फैसला हुआ कि हमारे 5वें राउंड के बाद हसनैन रजा हमसे जुदा हो जाएंगे। बड़े ही ब्रिलियंट स्टूडेंट हैं। मैं इनके वालिदैन से रिक्वेस्ट करूंगा कि इनको आलिम दीन बनाएं, आलिम कुरान बनाएं। अल्लाह ने आपके बच्चे को बेहतरीन ज़हानत दी है। मेरी दुआ है अल्लाह इन्हें दुनिया और आखिरत में तरक्कियां नसीब फरमाए। बेटा आप बढ़ेंगे अपनी सीट की तरफ और हम चलेंगे अपने 6ठे राउंड की तरफ। जी नाज़रीन, तो हम पहुंच चुके हैं अपने 6ठे राउंड में, और 6ठे राउंड में एक मर्तबा फिर होती है एक्टिविटी। और इस बार जो एक्टिविटी होगी वो होगी तख्तियों की तरतीब को दुरुस्त देना। देखना यह है कि कौन कितनी जल्दी तख्तियों की तरतीब को दुरुस्त करता है और कितने ज्यादा पॉइंट्स हासिल करता है। याद रहे, हर तख्ती को सही जगह पर लगाने के हम दिया करते हैं 10 पॉइंट्स। यानी बच्चों के पास मौका है कि वो 100 पॉइंट्स का इजाफा कर सकते हैं अपने स्कोर में। बारी बारी बुलाएंगे हम एक एक कंटेस्टेंट को। पहले बुलाते हैं हसन आरिफ को और देखते हैं कि हसन आरिफ ने किन तख्तियों की तरतीब को दुरुस्त करना है। कुरान अंदाजी करेंगे। जी हसन आरिफ। जी आपने पर्ची निकाली है इस्लामिक इवेंट्स की तख्तियों को तरतीब देने की। 60 सेकंड का टाइम होगा आपके पास। इस्लामिक इवेंट्स की तख्तियों को दुरुस्त करना है। आपका वक्त शुरू होता है अब। जल्दी करेंगे, 60 सेकंड का टाइमर शुरू हो चुका है और वक्त गुजरता चला जाता है। वक्त जल्दी हाथ से निकल जाता है, इस बात का भी ख्याल रखना चाहिए। 20 सेकंड्स गुजर चुके हैं। जल्दी करेंगे बेटा। जल्दी भी करनी है मगर समझदारी भी दिखानी है। जहानत का भी इम्तिहान है और आपके IQ लेवल का भी इम्तिहान है, क्योंकि पढ़ना भी है, समझना भी है और जल्दी से लगाना भी है। 10 सेकंड रह गए हैं। मेरे साथ काउंटिंग करेंगे। 9, 8, 7, 6, 5, 4, रीचेक कर लें।
سب سے پہلی تختی لگائی ہے حسان عارف نے 18 محرم یوم امام زین العابدین، بالکل صحیح۔ دوسرے نمبر پر 5 ربیع الاول یوم امام حسن، بالکل صحیح۔ تیسرے نمبر پر 2 شعبان یوم امام اعظم ابو حنیفہ، یہاں غلطی کر گئے ہیں بیٹا۔ چوتھے نمبر پر 17 رمضان، یہ بھی غلطی ہو گئی ہے۔ 5ویں نمبر پر 6 رجب، یہ بھی غلطی ہو گئی ہے۔ 6 نمبر پر 22 ذوالحجہ، یہ بھی غلط ہو گیا ہے۔ 7ویں نمبر پر 22 جمادی الاخری، یہ بھی غلط۔ 8ویں نمبر پر 1 شوال، پہلی شوال یوم امام بخاری، یہ تختی بالکل صحیح لگائی ہے۔ 9ویں نمبر پر 10 رمضان المبارک یوم خدیجۃ الکبریٰ، غلطی کر گئے ہیں۔ 10ویں نمبر پر 15 شوال یوم سید الشہداء امیر حمزہ رضی اللہ تعالی عنہ، غلطی ہو گئی ہے۔ 3 تختیوں کو درست جگہ پر ترتیب دیا ہے، آپ نے حاصل کیے ہیں 30 پوائنٹس۔ سبحان اللہ۔ آپ بڑھیں گے اپنے پوڈیم کی طرف، اور اب باری ہے ہمارے اگلے کنٹیسٹنٹ کی، جن کا نام ہے شمیر۔ شمیر آئیں گے اور قرعہ اندازی کریں گے اور ہمیں بتائیں گے کہ کن تختیوں کو ترتیب دینا ہے۔ دیکھتے ہیں شمیر کے نصیب میں کن تختیوں کو ترتیب دینا نکلتا ہے۔ نکلی ہیں قرآن پاک کی سورتوں کے ناموں کو ترتیب دینا ہے۔ آپ کے پاس بھی 60 سیکنڈز کا ٹائم ہے اور آپ کا وقت شروع ہوتا ہے اب۔ جی جلدی کریں گے، جلدی بھی کرنا ہے مگر سمجھداری بھی ساتھ دکھانی ہے۔ شمیر کوشش کر رہے ہیں، دیکھنا یہ ہے کہ ان کی کوشش کتنا رنگ لاتی ہے۔ 30 سیکنڈز گزر چکے ہیں، جلدی کریں گے بیٹا۔ اگر ترتیب درست دے دیں، وقت باقی ہو تو ایک بار ری چیک کر لینا چاہیے کہ کہیں غلطی تو نہیں ہے۔ ابھی 15 سیکنڈز باقی ہیں۔ 10 9 8 7 6 5 4 3 2 1۔ چلیں جی دیکھتے ہیں کہ یہاں کا رد و بدل آپ کو نمبر دلواتا ہے یا واپس کرواتا ہے۔ پہلے نمبر پر سورہ قدر، غلطی کر گئے ہیں۔ دوسرے نمبر پر سورہ علم نشرح، یہ بھی غلط۔ سورہ تین، سورہ شمس، سورہ علق، سورہ بلد، سورہ فجر، سورہ بینہ، سورہ ضحیٰ، سورہ لیل۔ صرف تختیوں کو آگے پیچھے نہیں کرنا تھا بھائی، ان کی ترتیب کو درست دینا تھا۔ آپ کوئی نمبر حاصل نہیں کر سکے ہیں اس راؤنڈ میں۔ بڑھیں گے آپ اپنے پوڈیم کی طرف اور ہم بلائیں گے زین حماد کو۔ دیکھنا یہ ہے کہ زین حماد انبیاء علیہ السلام کی تختیوں کو درست جگہ پر لگا سکتے ہیں۔ جی آپ کا 60 سیکنڈز کا ٹائم شروع ہوتا ہے اب۔ بسا اوقات تیاری کچھ اور کی ہوتی ہے اور قرعہ کسی اور چیز کا نکل آتا ہے، اس وجہ سے بھی پریشانی کا سامنا کرنا پڑ سکتا ہے۔ آنے والے کنٹیسٹنٹ سے کہوں گا کہ وہ تیاری کریں مگر ساری چیزوں کی کریں اور کوشش کریں کہ اچھی تیاری کر کے آئیں تاکہ ایک جاندار اور شاندار مقابلہ ہو اور آپ ہمارے اس پروگرام کو ون بھی کریں اور چھٹے راؤنڈ تک پہنچنے کے بعد آپ کو ایلیمینیشن کا سامنا نہ کرنا پڑے۔ تو اچھی تیاری کر کر آیا کریں۔ اور ناظرین اگر آپ اس وقت کسی سوشل میڈیا پلیٹ فارم پر ہمیں دیکھ رہے ہیں تو ہمارے اس پروگرام کو شیئر کریں تاکہ زیادہ سے زیادہ لوگوں تک یہ نیکی کی دعوت پہنچتی رہے۔ ٹائم ختم ہوتا چلا جا رہا ہے۔ 7 6 5 4 3 2 1 Your time is over now۔ چلیں جی پہلے نمبر پر لگائی ہے حضرت آدم علیہ السلام، بالکل صحیح۔ دوسرے نمبر پر بالکل صحیح حضرت ابراہیم علیہ السلام، یہاں غلطی کر گئے ہیں۔ چوتھے نمبر پر حضرت اسحاق علیہ السلام، یہ بھی غلط۔ 5ویں نمبر پر حضرت نوح علیہ السلام، یہ بھی غلط ہو گیا ہے جناب۔ 6 نمبر پر حضرت اسماعیل علیہ السلام، حضرت صالح علیہ السلام، حضرت ادریس علیہ السلام، حضرت ہود علیہ السلام، حضرت لوط علیہ السلام،
آپ نے 3 تختیوں کو درست جگہ پر ترتیب دیا ہے اور آپ نے حاصل کیے ہیں 30 پوائنٹس، لہٰذا آپ ہمارے اگلے راؤنڈ کے لیے کوالیفائی کر چکے ہیں، اور یہ آپ کا لک ہے کیونکہ پیچھے والے کنٹیسٹنٹ نے 0 پوائنٹ حاصل کیے تھے، لہٰذا آپ آگے نکل چکے ہیں۔ Enjoy Galito's Flame Grilled Halal Chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. सियासत से तिजारत तक, सबसे पहले घबराना नहीं। तालीम से मईशत तक, आपके जेब पे डाका डालना जानते हैं। सेहत से सनत तक, तो चोर घर में आ चुका है जनाब स्पीकर। हुकूमती ऐवानों से चाय खानों तक, कोई नहीं बच पाएगा तकरार से। कौन, कब, कैसे, क्यों जैसे सवाल बनते हैं मौजू प्रोग्राम तकरार में। देखते रहिए तकरार, कनाडा से बराह रास्त समीना जबीन के साथ, मंडे टू फ्राइडे सिर्फ आवाज एंटरटेनमेंट पर। दावत इस्लामी का एक शोबा जामियतुल मदीना, जिसकी तकरीबन 891 ब्रांचेस दुनिया के कई मुमालिक में कायम हैं। कमोबेश 67,000 इस्लामी भाई और इस्लामी बहनें बगैर किसी फीस के आलिम और आलिमा कोर्स कर रहे हैं। इनमें हजारों वो हैं जिनकी अकोमोडेशन, खाना पीना दावत इस्लामी के जिम्मे है। आप भी डोनेशंस के जरिए इस शोबे के साथ ताउन कर सकते हैं। आपके चंदे यानी डोनेशन को किसी भी जायज दीनी, इस्लाही, फलाही, रूहानी, खैर ख्वाही और भलाई के काम में खर्च किया जा सकता है। GTA का सबसे ज्यादा देखा जाने वाला टीवी चैनल आवाज इंटरटेनमेंट के साथ मिलकर बनाए आपके बिजनेस को और भी बेहतर। हम आपके कंपनी या बिजनेस को एक अनोखे अंदाज में पेश करेंगे, जिससे आपके बिजनेस में और ज्यादा इजाफा होगा। हमारे फेसबुक, यूट्यूब और वेबसाइट को रोजाना लाखों लोग देखते हैं। हमारे पास हर किसी के एडवर्टाइजमेंट की जरूरत के हिसाब से पैकेज अवेलेबल हैं। आज ही 416-786-9809 पर कॉल करें और अपना एडवर्टाइजमेंट बुक कराएं। आवाज इंटरटेनमेंट, आवाज आपकी, चैनल हमारा, जुड़िए हमसे। आवाज इंटरटेनमेंट कनाडा का सबसे ज्यादा देखा जाने वाला उर्दू हिंदी टीवी चैनल अब दस्तयाब है सैटेलाइट और केबल पर। इंडिया, पाकिस्तान, सऊदी अरब, यूनाइटेड अरब इमिरात, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड, यूनाइटेड किंगडम और कई सारे मुमालिकों में दस्तयाब। दुनिया के कोने कोने में पहुंचेगी आपकी आवाज, सिर्फ और सिर्फ आवाज इंटरटेनमेंट के साथ। Enjoy Galito's Flame Grilled Halal Chicken this Ramadan. Find your nearest location at GalitosChicken.com. This Ramadan transmission is brought to you by Galitos Chicken. जी, ज़ैन अपने भाई शमीर को तोहफा देंगे। ज़ैन का स्कोर घर से थोड़ा था, मगर ये इनको अगले राउंड का हिस्सा बना चुका है। जी, शमीर भाई को तोहफा देंगे। शमीर भाई बढ़ेंगे अपनी सीट की तरफ और हम चलेंगे अपने अगले राउंड यानी फैसला कुन राउंड, आखिरी राउंड की तरफ। फाइनल राउंड में हमारे साथ हैं दारुल मदीना से हसन आरिफ और अल ज़ोहरा एकेडमी से ज़ैन हम्माद। कुरान और हदीस के दोनों बॉक्सेस मेरे इर्द गिर्द रखे हैं। आप जिस मौजू को चूज करेंगे उसी मौजू से हम आपसे सवालात करेंगे, और अगर आपने सही जवाब दिया तो आपको दिए जाएंगे 10 पॉइंट्स, और अगर आपने ऑप्शन लिया और सही जवाब दिया तो फिर आपको दिए जाएंगे 5 पॉइंट्स, और दोनों सूरतों में आप गलती करेंगे तो आपके स्कोर से 10 पॉइंट्स माइनस कर दिए जाएंगे। तो आइए शुरू करते हैं हमारा फाइनल राउंड और पूछते हैं हसन आरिफ से किस मौजू को सेलेक्ट करते हैं। जी हसन, कुरान पाक। किस रात की फजीलत बिल्कुल वाज़े अंदाज में कुरान पाक में बयान हुई? ऑप्शन। आपने कहा ऑप्शंस दिए जाएं। ऑप्शंस हैं आपके पास। ऑप्शन 1 शब जुमुआ, ऑप्शन 2 शब कद्र। शब कदर। जवाब दुरुस्त दे दिया है। 5 पॉइंट्स का इजाफा किया है हसन आरिफ ने अपने स्कोर में। बारी है ज़ैन की, देखते हैं ज़ैन किस मौजू को सेलेक्ट करते हैं। जी ज़ैन, कुरान पाक किस महीने में नाजिल हुआ? ऑप्शन। चले जी, ऑप्शंस हैं आपके पास। रमजानुल मुबारक, ऑप्शन 2 शाबानुल मुअज्जम। शाबान। आपने कहा शाबान, जबकि कुरान पाक रमजानुल मुबारक में नाजिल हुआ। गलती कर गए हैं।
آپ کے اسکور سے 10 پوائنٹس مائنس کر دیے جائیں گے. اللہ اکبر. باری ہے حسان عارف کی. حسان عارف موضوع بتائیں گے. قرآن مجید. وہ کون سی سورت ہے جس میں تسمیہ یعنی بسم اللہ الرحمن الرحیم آیت کا حصہ ہیں؟ آپشن. آپ نے کہا آپشنز ہیں آپ کے پاس. آپشن 1 سورہ نمل, آپشن 2 سورہ فجر. سورہ نمل. آپ نے کہا سورہ نمل. جواب بالکل درست دے دیا ہے. سبحان اللہ. 5 مزید پوائنٹس کا اضافہ ہوا ہے حسان عارف کے اسکور میں. باری ہے زین حماد کی. جی زین بھائی. قرآن مجید. سورہ نور کی آیت نمبر 31 شریعت کے کس حکم سے متعلق ہے؟ آپشنز ہیں. آپشن 1 پردے سے متعلق, آپشن 2 سفر سے متعلق. سفر سے متعلق. آپ کا جواب بالکل غلط ہے, کیونکہ صحیح جواب تھا پردے سے متعلق. 10 مزید نمبر مائنس کر دیے جائیں گے. باری ہے حسان عارف کی. جی حسان. قرآن مجید. قرآن پاک میں سورتوں کی ترتیب کے لحاظ سے پہلی مکی سورت کون سی ہے؟ پہلی سورت کون سی ہے؟ یہ تو آسان تھا, مگر پہلی مکی سورت کون سی ہے یہ بتانا ہے آپ نے. چلیں جی, آپشنز مانگے ہیں حسان عارف نے. آپشنز آپ کے پاس ہیں. آپشن 1 سورہ توبہ, آپشن 2 سورہ انعام. سورہ انعام. آپ کا جواب بالکل درست ہے. سبحان اللہ. باری ہے زین حماد کی. اس بار دیکھتے ہیں زین بھائی آپ کی قسمت یا آپ کی ذہانت. جی. قرآن مجید. بیت رضوان کا ذکر قرآن پاک کی کس صورت میں ہے؟ آپشنز بتا دوں؟ جی. آپشنز ہیں آپ کے پاس. آپشن 1 سورہ جاثیہ, آپشن 2 سورہ فتح. سورہ فتح. آپ نے کہا سورہ فتح, اور اس بار آپ کا لک کام آ گیا ہے. جواب بالکل درست دے دیا ہے. سبحان اللہ. جی 5 پوائنٹس کا اضافہ ہوگا زین حماد کے اسکور میں. اور آخری سوال کی باری ہے حسان عارف کی. اس بار کس موضوع کو سلیکٹ کریں گے, قرآن یا حدیث؟ قرآن مجید. ایک مرتبہ پھر کہا قرآن مجید. آپ نے بتانا یہ ہے قرآن پاک کی سب سے چھوٹی سورت سورہ کوثر, اس میں کتنے حروف ہیں؟ آپشنز ہیں آپ کے پاس 41 یا 42. ویری کلوز آپشنز دیے گئے ہیں. ناظرین, قرآن پاک کی سب سے چھوٹی سورت یہ تو ہم جانتے ہیں, مگر سورہ کوثر میں کتنے حروف ہیں کیا آپ جانتے ہیں یا نہیں؟ غور سے سنیے گا, آپ کو جواب ملنے والا ہے. 41. آپ نے کہا 41. آپ کا جواب اپنے پاس محفوظ کرتے ہیں. بڑھتے ہیں ہمارے زین حماد بھائی کی طرف اور دیکھتے ہیں زین بھائی اس بار کس موضوع کو سلیکٹ کرتے ہیں. قرآن مجید. قرآن مجید نے ہمارے پیارے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم کی ازواج مطہرات کو مومنوں کے لیے کیا قرار دیا ہے؟ آپشن. چلیں جی, آپشن لینا پسند کریں گے. آپشنز ہیں. آپشن 1 ماں, آپشن 2 دادی. ماں. آپ نے کہا ماں. آپ بھی قریب آئیں گے. حسان عارف آپ بھی بیٹا قریب آئیں گے. جی زین حماد بھائی بھی ہمارے پاس آ چکے ہیں, حسان بھائی بھی آ چکے ہیں, اور حسان بھائی سے ہم نے گفٹ بھی اٹھوا لیا ہے, کیونکہ حسان بھائی نے جو جواب دیا تھا وہ بالکل غلط دیا تھا, اور زین نے جو جواب دیا تھا وہ بالکل صحیح دیا تھا. لیکن مقابلہ جو جیتا ہے وہ جیتا ہے ہمارے حسان عارف نے. حسان عارف دارالمدینہ سے ان کا تعلق ہے, ہمارے اگلے راؤنڈ کے لیے کوالیفائی کر چکے ہیں, اور یہ پیارا سا تحفہ ہمارے زین بھائی کے ساتھ جائے گا. اس کے ساتھ ناظرین ہمیں بھی اجازت دیجیے, کیونکہ ہمارے رخصت ہونے کا وقت بھی آ چکا ہے. آپ سے کل پھر ملاقات ہوگی, سیم چینل سیم ٹائم. ہمارا انتظار کیجیے گا, اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا, اور ہمارے اس پروگرام کو شیئر بھی کیجیے گا. صلو علی الحبیب صلی اللہ تعالی علی محمد صلی اللہ علیہ وسلم. دیکھتے ہیں کون دے گا اس کا جواب. زیرو زبر زیرو زبر زیرو زبر زیرو زبر زیرو زبر. This Ramadan transmission is brought to you by Galitos Chicken.